सोनोटेक कैसेट्स। ठीक है चाचा, जाइए। और मैंने कहा, सलाम अलैकुम। वालेकुम सलाम बेटी, वालेकुम सलाम। ठीक है, मैं जाता हूँ। साथियों, बुजुर्गों, दोस्तों, अब ये हीर यहाँ पागल हो जाती है और कैदू साहब मजबूर हो जाते हैं और सोचते हैं कि अगर मैं हीर की बात नहीं मानता हूँ तो ये हमारी अकेली बेटी है, यहाँ मर जाएगी तो हम बदनाम हो जाएंगे दुनिया में। तो साथियों, अब ये कैदू साहब फकीर अपने झोटे की सवारी करते हैं। पहले जमाने में सवारी के साधन नहीं थे साथियों, तो कटरे की झोटे की सवारी होती थी। अब अपने झोटे पे बैठ करके कैदू साहब फकीर और देखिए तख्तो हजारे पहुंचते हैं, तो वहाँ पनियारन एक कुएं पर पानी भर रही थी। अब ये लड़की जब वहाँ से पनियारन भरते हैं पानी, तो ये कैदू साहब फकीर वहाँ पहुँचते हैं। तो साथियों, कैदू साहब फकीर देखिए उन लड़कियों को क्या मालूम करते हैं। और झोटा भी सजा लिया कैदू सा फकीर ने। और झोटा भी सजा लिया कैदू सा फकीर ने। रब को अपने कर रहे याद, मौला को अपने रहे हैं मनाई जी। ठीक है, ये शहर तख्त हजारा है और ये सामने पनिहारी पानी भर रही है। इससे अच्छी कोई बात नहीं है, मैं इनसे मालूम करता हूँ। अरे बहनों। हाँ बहनों। चलो पानी भरने चलते हैं। चलो चलते हैं। अरे चलो पनिया, चलो पनिया, चलो पनिया भरनी को चले सखी रल मिलके चलो। और एक लगन लगी है मेरे मन में, मरी रे राम मन में। एक लगन लगी है मेरे मन में, मरी रे राम मन में। ये कुछ होश रहा ना तन में, राम तन में। रूठे बालम ना देंगे साथ, मरेंगे जल जल के। चलो। मेरे सर पे सुहानी मटकी, मारी रे राम मटकी। मेरे सर पे सुहानी मटकी, मारी रे राम मटकी। मैं तो रानी बनूंगी पानी घटी की, पानी घटी की। रूठे बालम ना देंगे साथ, मरूंगी जल जल के। चलो। अरे बहनों, हाँ बहनों। एक बात सुन ले। हाँ। जब मेरे पति आए लेने, तो वो क्या कहने लगे? क्या कहने लगे? और मेरे लिए क्या ले आए? क्या? बता दूं? क्या ले आए? ले तो सामने वालों से ही बता रही हूँ तुमसे भी, हाँ। बता। अरे पांचों कपड़े रेशमी जी, मैं तो मोटर में से उतरी। पांचों कपड़े दम दमा दमी चढ़ गई जी, मैं तो सुसर की अटरिया। गुस्सा बड़ा आया, रात सोए बालमा जी। अरे बहनों, बहनों। देखो सामने से बाबा जी आ रहे हैं। चलो। हाँ बाबा, सलाम वालेकुम। बाबा, सलाम वालेकुम। वालेकुम सलाम बेटी, वालेकुम सलाम। बाबा, हाँ, अगर तुम्हें प्यास लगी हो तो पानी पिलवा दें, अगर भूख लगी हो तो तुम्हें खाना खिलवा दें। हाँ बाबा। बोलो बाबा, अगर थक गए हो तो लाओ तुम्हारे पैर दबा दें। नहीं बच्चा, नहीं। और? हम किसे पैर नहीं दबाते हैं बच्चा, हम जरा सी एक बात पूछना चाहते हैं तुमसे। वो कौन सी बात है बाबा जी? बताओगे? हाँ। क्यों नहीं बाबा, जरूर बताएंगे। हाँ, बेटी, हमें कोई रांझा नाम का है तुम्हारे शहर में, उसका पता मालूम करना है। क्या रांझा? रांझा। बाबा जान। ये शहर बाबा तख्त हजारा है। हाँ। और यहाँ तो घर घर में रांझे हैं। हाँ। जिन्होंने कच्छे पहन रखे, बनियान नहीं पहन रखी ना, वो भी अपने को रांझा कहलाता है। हाँ, कहा शहर में सब रांझे ही रांझे हैं। सब रांझे हैं, अपने को रांझे ही कहलाते हैं। ठीक है, तो बेटा, मैं तुम्हें कोई पहचान बता दूं। तुम्हें कौन सा रांझा चाहिए बाबा? तुम्हें कौन सा रांझा चाहिए? बेटे, उसके हाथ में मुरली रहती है और कांधे पे कमलिया रहती है। अच्छा। मुझे वो रांझा चाहिए। ए बहन। हाँ बहन। शकुंतला। हाँ बहन। उसे कह रहे, देखो वो जो काली ढहन में रहता है। ए हाँ, उसे और उसके साथ में उसका भतीजा चुनवा भी रहता है। चुनवा भी रहता है। ठीक है, उसे कह रहे हैं। हाँ बेटा, ठीक है। पहले मेरी बातें सुनो। सुनाओ। सुनिए। सुनाओ। और काले जी डहर में बाबा रांझा मिलेगा। अच्छा, ये बात है। और काले भी डहर में बाबा रांझा मिलेगा, मेरी अर्जी सुनो जी एक ना। मैं ये तो अपनी राह है चलाई। और अज कोनी कहाँ के बाबा रहने वाले। बेटा। कोनी कहाँ के बाबा रहने वाले, मेरी अर्ज सुनो एक नाय, अपना तो हमें पता बताना जी। बाबा। हाँ बेटा। कहाँ से आ रहे हो तुम, कहाँ जा रहे हो? चलो, मैं बताता हूँ कहाँ का रहने वाला हूँ। ये तो बतलाइए। हाँ, हाँ। और जंग स्याले का बेटी रहने वाला। अच्छा, जंग स्याले के। जी हाँ। ठीक है बाबा। अरे जंग स्याले का बेटी रहने वाला, मेरी बात सुनो एक नाय, कैदू सा मुझे बोले है जमाना जी। कैदू सा? जी हाँ। ठीक है बेटा, रांझा काले डहर में मिलेगा। हाँ जी बाबा जी। ठीक है, मैं जाता हूँ। बहुत अच्छे। बाबा। हाँ। मैं बतलाती हूँ तुम्हें रास्ता। क्या? सीधा। हाँ, सीधा सा रास्ता। सीधे। ये रास्ता गया, घोर घोर दगड़े दगड़े हो जाना। अच्छा, अच्छा। हाँ, और रास्ते में काली डहर पड़ेगी। ठीक। वहाँ पर उसका भतीजा चुनवा, मइयें चराता हुआ मिलेगा। ठीक है बेटा, मैं जाता हूँ। और एक बात सुनो। कौन सी? ए बहन। हाँ बहन। वो जो तेरी सास तुझसे लड़ती है ना, हाँ। कुछ कह सुन ले, बाबा पहुँचे हुए हैं। अभी कह रही। और मैं जा रही हूँ, मैं तो अपने घर में ठीक ठाक रहती हूँ बहन। तू अपने बच्चे को दूध पिलाइए। अरे मैं तो अपने पति से भी लड़ती हूँ कभी कभी। बाबा जी। हाँ बेटा। एक काम करो। क्या? मैं तुम्हारी सेवा करूँ। नहीं बेटा, हम ऐसा बात नहीं जानते। बाबा जी। हम बच्चों से सेवा नहीं कराते बेटा। बाबा जी। हाँ। मेरी शादी अभी हुई है नई नई। तो बाबा जी। हाँ, तो क्या कह रहे हैं साहब भैया? मुझे सास ऐसी मिल गई। अच्छा। कि जब मैं रोटी सेकती हूँ, हाँ, हाँ। तो रोटी में कमी निकालती है। अच्छा। और जब कोई काम करती हूँ, सब में कमी निकाल ले। एक काम करो। क्या? या तो उसे सुधार दो, या मैं कुछ उसे रोटी में मिला के खिला के मार दूंगी। ठीक कह रही, बस ऐसे ही कर। बेटे, वो ठीक ही हो जाएंगी, ऐसी कोई बात नहीं, हम दुआ कर देंगे, जाओ। देख लो बाबा जी। ठीक हो जाएंगी वो। हैं? तुम्हें कुछ नहीं कहने की। ऐसे भी बता दो कुछ। हाँ, ये तो सुखी रहेगी बच्ची, ऐसी कोई बात नहीं। जाओ बेटा, मौज लोगे सब। अरे, ये घरे को ठा ला। चांद निकलेगा ना, तारों का सवेरा होगा, हम ना होंगे तो तेरे घर में अंधेरा होगा। बाबा जी। ठीक है, हाँ। मेरी सास और आ रही। ठीक है। आ रही। आ रही है? बुलाऊं? हाँ, बुलाओ बेटी, उन्हें भी बुलाओ। देख लो, बोल लो, देख लो। ये तुम्हारी सास है? हाँ। अरे अम्मा। गर्मी हो रही बेटी, तीनों कपड़े निकाल के सो रही है, मच्छर बड़ा परेशान करे। अरे अम्मा। हाँ। अरे बाबा जी आए हैं और तू भी कोई वरदान ले ले। अच्छा। मैंने तो ले लिया। ए साधु। अरे साधु ना। हाँ। साधु। इस बुढ़िया को तो बोलने की भी तमीज नहीं है। अरे कहाँ की तहजीब है रे, मैं बुढ़िया पहली हूँ, कोई नई जमाने का, आजकल की जो नवी नवी कांचली फिर आई है। अरे उसे साधु बोला करते हैं। हाँ, तो मैं क्या कह रही? हाँ। बुढ़िया अब भी जो ना, बुड्ढे से बाद में रोटी खावे। अच्छा? हाँ। बुढ़िया चालाक है। सेवा करती रहे, सेवा। चालाक है बुढ़िया। हाँ जी। हाँ। तो बुढ़िया, हाँ, क्या कहना चाहती हो? बुड्ढा मर गया। हाँ? बुड्ढा मर गया, घर घर की भीख मांगने को छोड़ दिया। क्या बुड्ढा मर गया? हाँ, तो मर गया। हालत बुरी हो रही है, यो जी करा। हाँ। चिकने चिकने डले खा ले, बड़ी चिकनी चिकनी मच्छी खा ले, ये दिन ना दिख रही। ठीक है, ठीक है बुढ़िया, ठीक है, अच्छे। वरदान दे के जा बच्चे, बुड्ढे हो गए, 6 साल में रहो। तो और बुड्ढा करना चाहवे कैसे? बुड्ढा करना ना, मेरी हालत बुरी हो रही रे। तो क्या वरदान दूं? वरदान क्या बच्चे, बस मेरा मामला सही करके जा तू। हैं? हाँ। क्या करके जाऊं? हैं? क्या अरे तू कर दूं? हालत ना देख रहा, एडी ना चमक रही। अरे तेरे पैर कैसे पहले पेले पेले हो रहे हैं? अरे हो रहे हैं, पहली एडी पड़ गई बच्चे। अच्छा? हाँ। ठीक है, ठीक है, बुढ़िया तो बेचारी परेशान हो रही है। परेशान की पक्की बात है बेटे। हैं? अरे। हाँ। हाँ। दे दो वरदान कोई जल्दी से। क्या वरदान दूं? चल ठीक है, तेरे लौंडा हो जाएगा, कोई बात यो बावला चोदना है, इसे ना पता कुछ। आजा नहीं, आजा। चल। आजा। ठीक है, ये सामने काला डहर है और पत्थर के जिगर वालो, गम में वो रवाली है, पत्थर के जिगर वालो। पत्थर के जिगर वालो, गम में वो रवाली है। खुद राह बना लेगा, खुद राह बना लेगा, बहता हुआ पानी है। राह बेताब है ये नजरें, दरवाजे को तकती है, बेताब है ये। बेताब है ये नजरें, दरवाजे को तकती है। आ जाओ गले मिल लो, दो दिल की जवानी है। आ जाओ। इस दौरे तरक्की का कुछ ढंग तो निराला है। इस दौरे तरक्की का कुछ ढंग तो निराला है। अजी बच्चों पे बुढ़ापा है, बच्चों पे बुढ़ापा है, बूढ़ों पे जवानी है। बच्चों पे बुढ़ापा। की नजाकत है, बम्बई की जवानी है। कश्मीर की बोतल में, कश्मीर की बोतल में पंजाब का पानी है, कश्मीर की बोतल। ठीक है, ये सामने काला डहर है और ये मैया भी चुग रही है। ठीक है, मैं अपने झोटे से झोटा लड़ाता हूँ, रांझे के झोटे से। इन्हें देख के अपने आप आएंगे। ये तरकीब सबसे अच्छी है। ठीक है, मैं फूंक मारो देता हूँ, ये झोटे मेरे लड़ने चालू हो जाएंगे, मेरा झोटा हटने का नहीं। चलता हूँ अपनी मैयों में, काफी टाइम हो गया है, ना जाने मैया कहाँ होंगी। आज चल पड़े चुनवा अपनी मैयों में। चल पड़े चुनवा जी अपनी मैयों में, मेरी अरजी सुनो जी एक नाय, मैयों में चुनवा जाई रहे हैं जी। आज आगे चुनवा जी काली डहर में। आगे चुनवा जी काली डहर में, मेरी अरज सुनो एक नाय, डहरों में चुनवा घूमी रहे हैं जी। अरे हाँ, किसी ने झोटे झोटे लड़ा रखे हैं। हट, हट, हट। अरे, यो तो हमारा वाला चुलकियो मूत रहा, चुलकियो। हमारे वाले को नीचे गेर रखा, जड़ में जड़ फंसा रखी। हट! ओडियो, ये मुझसे नहीं हटने के। रोजाना कह दे ना, जा चुनवा बेटे, तू अपनी मैयों को देख और मैं पड़ कर सो रहा हूँ, मुझे ही भेजा। अब ये मुझसे तो ना हट रहे, चल के आवाज मारता हूँ। ठीक है, मुझे आवाज मारनी चाहिए और चाचा को बुलाना चाहिए। आज कहाँ पड़े सो रहे तुम मेरे चाचा जी, जंगलों के भला यहीं तो झोटे से झोटे लड़ भी रहे हैं जी। आज कहाँ पड़े सो रहे, सुनो मेरे चाचा। कहाँ पड़े सो रहे तुम मेरे चाचा, मेरी अरजी सुनो जी एक नाय, झोटे से झोटे हटते तो ना आए। हाय चाचा। चाचा जी, चाचा जी। क्या बात है बेटे चुनवा? चाचा। हाँ चुनवा। उठो। चुनवा। सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। क्या बात है बेटे? बात? हाँ। बात हो गई, किसी ने झोटे झोटे लड़ा दिए हमारे। हमारे झोटे से? हाँ। किसी और का झोटा है? दूसरे का झोटा। बेटे, वो आपस में दंगा कर रहे होंगे। अब मैं तो ऐसे ऐसे तीन चार लठियां तोड़ आया, मिस्से ना हटे। नहीं हटे? ना। वहाँ कोई तुमने आदमी देखा बेटे? आदमी देखा है, तीन लंबी लठा, हाँ। हाँ। और माला जप रहे हैं। हाँ, हाँ। वो दूर बैठे हैं। यानी कि कोई फक्कर आ गया। हाँ। फकीर है। जी। वो कोई अल्लाह वाला है बेटे, वो करामाती फकीर है। चुनवा। हाँ। उसने करामात से झोटा लड़ाया है, हमारा झोटा तो बगैर करामात के लड़ रहा है। हमारे वाले को घेर रखा। तो मेरे साथ चलो, मुझे बताओ कहाँ है। चलो जल्दी से आओ। साथियों, बुजुर्गों, दोस्तों, ये कैदू सा फकीर रांझे की करामात देखने के लिए ये झोटे को लड़ा देते हैं कि आज मैं यहाँ पहली बार आया हूँ। शोहरत सुनते हैं कि तख्तू हजारे में कोई रांझा रहता है करामाती, तो ये कैदू सा फकीर भी करामाती थे। तो साथियों, रांझा 14 विद्या पढ़ा हुआ था और कैदू सा फकीर 12 विद्या पढ़ा हुआ था। रांझे को दो विद्या ज्यादा थी। तो देखिए, चुन्ना उठाता है अपने चाचा को, तो रांझा कैसे झोटो हटाता है, सुनने की बात है। चलो चाचा जी, जल्दी चलो। आओ मेरे साथ चलो, चलो। आज 12 कोस लो मेरे झोटे की दुहाई। आ जाओ। आज 12-12 कोस मेरे झोटे की दुहाई, मेरी बात सुने के ना, झोटा तो मेरा हटता ना है जी। चलो चाचा। आइए बेटे। अरे कौन कहाँ का वो फक्कर आया? मुझे ना पता कहाँ से आया। अरे कौन कहाँ का वो बाबा आया, मेरी अर्ज सुनो एक ना, और झोटे दिए हैं लड़ाई जी। और मैं चल करके देखूं झोटों को। चलो चाचा, चलो। आइए बेटे। और मैं चल करके देखूं झोटों को, मेरी अर्ज सुनो जी एक ना, और बाबा को दूंगा बताई जी। आइए बेटे, मेरे साथ। चुनवा। देखो जी, देखो चचा, देख रहा, देख के लड़ रहे हैं। भाई, ओ बेटे, अबे चोट लग जाएगी। बस तेरा सींग मार देगा, मान जा बे। देख लो। बड़ा अनाड़ी लौंडा। ये रखा नहीं हमारे वालों अब के। हाय बे, देख लो, मार रहा। अब तू इधर को जा। लो। तू इधर को जा, मैं हटाऊंगा। ना, हटा दो जल्दी, मैं मैं हटाऊंगा बेटे, रुक जा। साथियों, बुजुर्गों, दोस्तों, ये कैदू सा फकीर ने झोटे लड़ाए थे रांझा का इम्तिहान लेने के लिए। तो देखिए, रांझे को 7000 पीर, 7200 औलियों की करामात थी। 7000 पीर, 7200 औलिया करामात रांझे को थी। ये करामात गांव में, घरों में नहीं मिलती। करामात के लिए इंसान को बहुत कुछ करना पड़ता है। ये मजहब की बात नहीं होती, चाहे हिंदू हो या मुसलमान, खुदा भगवान अल्लाह एक ही बात है। जिस हमारे मियाँ भाई ने उसकी इबादत करी है तो करामात आ गई, और जिस हमारे हिंदू भाई ने सच्चे दिल से उसकी पूजा करी है तो शक्ति आ गई। उर्दू में कहते हैं करामात और हिंदी में कहते हैं शक्ति। और भैया, खुदा को धोखा देने से दोनों मंडे रहो। करामात और शक्ति धोरै नहीं आ सकती। जितना भी नेक काम करेंगे, करामात शक्ति धोरै आएगी। तो देखिए रांझा झोटों को कैसे हटाता है, सुनने की बात है। आज 7000 पीर मनावे मियाँ रांझा। आज 7000 पीर मनावे मुरली वाला, रब को अपने कर लिया याद, मुर्शद को अपने लिया है मनाई जी। आज काले डहर की लमीटी उठाऊं। खटाई जी। चुनवा। हाँ चाचा। अब तो बेटे बालक तो रहा ना। क्यों? ये तो दोनों झूठी निकली, तू बता रहा झोटे। अब मैंने नीचे ना देखा था। बजा मेरे यार। न्यू कह रहा झोटे लड़े थे, झूठी दोनों। अच्छा। चलो कोई बात ना, तुझे तन्ने झांका, तन्ने झांका ना देखा? अरे तीन चार लठियां तोड़ दी ना, हटी है। अच्छा, अच्छा, तूने ध्यान नहीं करा नीचे का। जी। अच्छा बेटे। हाँ। तू एक काम कर। जी। मैं जरा बाबा से दो बात कर लूँ। कर लो। है ना? चार कर लो चाहे। जाओ। बाबा, अस्सलाम वालेकुम। बाबा। हाँ बेटा, कहिए क्या बात है? क्या झोटे लड़ पड़े थे आपस में? हाँ बेटा, लड़ पड़े ऐसे ही, मैंने लाके बांध दिया पेड़ के सहारे से, तो वो लड़ पड़ा। अच्छा बाबा, कोई बात नहीं, झोटे की क्या शिकायत, इनमें तो ऐसा हो ही जाता है। और क्या? है ना? हाँ। आप यहाँ जंगल में परेशान हैं, आप मेरे साथ चलो। कहाँ को? हमारे स्थान पे बाबा, हमारे यहाँ जंगल दीवान में स्थान है, एक पेड़ के नीचे। अच्छा बेटा, जंगल में स्थान बना रखा? हाँ बाबा। तो हम लोग तो स्थान से वैसे भी खुश रहते हैं। चलिए। ठीक है बाबा। हाँ, चलो। आइए मेरे साथ। चलो। आ जाओ। बाबा। ठीक है बेटा। बैठ जाओ। अब मेहमान से अच्छी क्या चीज है? बाबा जो है ना, पता नहीं कहाँ से आ रहे हैं, बेचारा बुड्ढा आदमी है। हमारे तो चुनवा का पता नहीं चलता कहाँ। अबे चुनवा! हाँ जी। इधर आओ बेटे। क्या बात है? देखो बेटे, बाबा आए हैं। जी। है ना? पता नहीं कहाँ से भूखे प्यासे हैं। हाँ। अब तुम ऐसा करो, बाबा की तुम भी ले लो। हमारी 1400 महियां जंगल में चुग रही हैं, किसी गाय का या भैंस का दूध दो लाओ और लाके बाबा को पिला दो। ठीक है, मैं जाता हूँ और तुम भी ले लूंगा अपने आप। लेना बाबा से। बैठो। साथियों, बुजुर्गों, दोस्तों, ये कैदू सा फकीर करामात झोटों में मार, महियों में मारता है। जो भैंस दूध दे रही थी, गाय दूध दे रही थी, सारी रांझे की भैंसों को दूध सुखा देता है अपनी करामात से। तो रांझा बड़ा परेशान कि दूध कहाँ से पिलाऊं बाबा को। उधर चुनवा खाली लौट के वापस आ जाता है। अब देखिए, अब करामात से कैसे दूध सुखाने जा रहे हैं बाबा। ठीक है, देखता हूँ कैसे ये खिदमत करेगा। अब ये जितनी भैंस है, सबका दूध सुखाता हूँ। ये मट्टी पढ़ के मारता हूँ और इनका सबका दूध खत्म बिल्कुल। अब देखता हूँ कैसे दूध लाते हैं ये और कैसे मेहमान नवाजिश करते हैं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। लो, तुम भी दे दियो। लो बेटा, इसका क्या करोगे? अजी कुछ भी करा हम। अच्छा। तुम बैठो आराम से। हाँ, सवेरा ले आइयो जरा। जल्दी आ रहे हैं। अब मुझे चलना चाहिए महियों में। आज चल पड़े चुनवा अपनी महियों में। चल पड़े चुनवा जी अपनी महियों में, मेरी अरज सुनो जी एक नाय, महियों में चुनवा जाई रहे हैं जी। आज घूम रहे हैं चुनवा अपनी महियों में। घूम रहे हैं चुनवा अपनी महियों में, मेरी अरज सुनो जी एक नाय, महियों में चुनवा आई गए हैं जी। अरे हो, जो लैन भैंस दूध दे रही थी, लात मार के भाग रही, और जो बांकड़ी थी, थन मुरझा गए, बांक सूख गए। अरे हो, चलता हूँ चाचा के पास, वही करेंगे जैसे भी करेंगे। आज वापस हो गए जी काली डेहरी से। वापस हो गए जी काली डेहरी से, मेरी अरज सुनो जी एक नाय, चाचा के पास आई हाँ, चुनवा। लो, दूध ले आया मैं, दूध पकड़ लो। ले आ बेटे। और बाबा को पिला दो। पिला दे, बाबा को पिला दे। मैं ना पिला रहा, अपने आप तुम ही पिला दो। कहाँ दिखाई है? लो, ऊंध ना जा, ऊंध। चुनवा। हाँ। तुमने कहीं चाचा भतीजे मजाक होती देखी? और मैंने कदी करी मजाक? आज तो करिया बेटे। कभी कभी तो मैं जान पड़ा मजाक करने का। और क्या? चुनवा, खाली तुम भी आए तो? खाली है क्या? और? मेहमान और टिका लो, कर दिया काम। मेहमान? मेहमान टिका लो, मेहमान। मेहमान ने क्या कर दिया बेटे? मेहमान नहीं तो करा। यानी कि हमारी भैंसों का दूध सुखा दिया? जी हाँ। बाग सूख गए। तुम मुझे छोड़ दो, इसके भी देख कदा भुरता बनाऊं। चुनवा। ठीक है, कुतिया बना दूंगा। वो कुतिया मत बनाइयो, इस समय खराब चल रहा। खराब चल रहा। हाँ। चुनवा, देखो बेटा। तुम जाओ और बाबा को दूध पिला दो। बाबा के पास बैठ जाओ। मैं ना बैठना बाबा धोरा। क्यों? ना, पहले तो बाबा ने झोटे झोटे लड़ाए, हाँ। फिर बाबा ने दूध सुखा दिया। हाँ। मैं ना बैठना, कदी मेरा भी कुछ सुखा सुखू दे। हाँ। ये बात तो सही है। मुझे डर लगा। ठीक है चुनवा, अलग ही बैठ जा। अलग बैठूंगा मैं, मास्टर अंधे के धोरा। अच्छा, जा तो। हूँ, चला जा सोनाटेक वाले के पास, वहीं बैठ जाइए। हाँ। साथियों, बुजुर्गों, दोस्तों, ये चुनवा खाली आ जाता है तुम्बी लेके। अब रांझा जाता है तो देखिए, एक 12 बरस की जो झोटी बहला थी, जो कभी ब्याही थी ना धनाई थी, अब रांझा उसके पास जाता है तो देखिए दूध अपनी करामात से कैसे लाता है रांझा। आज तुम्बी उठा ली, आज मियाँ रांझे ने। आज तुम्बी उठा ली मियाँ रांझे ने, मेरी अरज सुनो एक ना, मइयो में रांझा जाई रहा है जी। आज काले डहर में रांझा फिरे है घूमता। आज काले डहर में रांझा फिरे है घूमता, मेरी अरज सुनो जी एक ना, और दूध कोई देती ना है जी। अरे 12 बरस की वो बहला झोटी। आज 12 बरस की वो बहला झोटी, मेरी अरज सुनो जी एक ना, और रांझे को दूध भी देवे जी। ए ऊपर वाले, तू मेरी लिहाज रख। मेरे मालिक, मेरी इज्जत का सवाल है। काम हो गया, पर रह गई इज्जत। बाबा, बाबा। हाँ बेटा। लो, दूध पी लो। ठीक है। ला बाबा, आपके कोई बात नहीं बच्चा, हाँ। हमें तुमसे यही उम्मीद थी जो तुमने करा है। अच्छा। हाँ, बेटा, ठीक है, तुम खुश रहो। बाबा, मैं आपकी बात समझ रहा था, मैंने कहा बाबा मेरी करामात देख रहे हैं। हाँ, हाँ, कोई ऐसी बात नहीं, लेकिन बेटा, मैं आपके धोरे एक काम से आया हूँ। पी लो, हाँ बाबा। लो बेटा, ये तुम्बी हमारी इंगे रख दो। बाबा, मैं आपसे एक बात मालूम करना चाहता हूँ। कौन सी बेटा? सुनिए बाबा। हाँ, सुनाओ। मेरे से झूठ मत बोलना बाबा, सही बतलाना है। हाँ, हाँ, बिल्कुल सही बताऊंगा। सुनिए। आज कौन कहाँ के बाबा, आज रहने वाले। आज कौन कहाँ के बाबा रहने वाले, मेरी अरज सुनो जी एक ना, और पता अपना देना बताई जी। और किस लिए जंगलों में। आज किस लिए आना हुआ जंगलों में, मेरी अर्ज सुनो एक ना, और काम अपना देना बताई जी। बाबा, आप यहाँ किस लिए आए हैं? लो बच्चा, मैं जंग स्याले का रहने वाला हूँ और कैदू सा मेरा नाम है। अच्छा बाबा। और ये हीर की चिट्ठी है। आप और ये परवाना लाए हैं? परवाना आपके लिए लाया हूँ ये। बाबा। हाँ। मगर ये हीर है कौन? बस ये अपना तुम इसमें पढ़ लेना, सब कुछ लिखा हुआ है। अच्छा। और बच्चा, हमें इजाजत दो, हम चलें। आप नहीं जानते हीर को? मैं नहीं जानता। अच्छा। आप जान जाओगे। अच्छा बाबा। हाँ। खुदा हाफिज। अच्छा। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। साथियों, बुजुर्गों, दोस्तों, ये कैदू सा फकीर रांझे को चिट्ठी पकड़ा के जंगल से वापस हो जाते हैं, काले डहर से। अब देखिए, रांझा तो चिट्ठी को पढ़ के हैरत में पड़ जाता है, क्योंकि हीर ने लिखा है, रांझे परदेसी, आप मेरी चिट्ठी को पढ़ के खाना पीना खाएं तो हराम। अब मुझे हराम खाना जायज नहीं है, मैं हराम खाना नहीं खाऊंगा, मैं पानी नहीं पी सकता। जब तक मैं हीर से ना मिलूंगा, इतना अन्न जल नहीं करूंगा। अब वहां जाने की क्या तरकीब सोची जाए? साथियों, जब तक मैं अपने घर में झगड़ा नहीं करूंगा, इतना घर वाला मुझे कोई जाने नहीं देगा। अब झगड़ा किस तरकीब से करा जाए? अरे भाई, झगड़ा करने के कई फार्मूले होते हैं। अरे भाई, जिसके घर में औरत है, वो तो झगड़ा कर ले किसी बात पर, सब्जी में नमक कम बरती बताओ, बहू को पिट्टा बैठो, थैला उठाओ, भाग जाओ। अब मैं यो काम तो कर नहीं सकता, क्योंकि मेरे घर में घरवाली नहीं, मैं तो इकला हूँ। हम सात भाई हैं, मैं सब में छोटा हूँ और भाई मेरे से बड़े हैं। अब ये चुनवा जो है मेरे साथ रहता है, झगड़ा यहाँ से शुरू करता हूँ। ये चुनवा मेरे साथ रहता है, शाम तक कोई हरकत करेगा जरूर, इसमें चुनवा में हाथ कर लो दूँ आज। ये अब चुनवा पिटेगा, जाके अपनी माँ से कहेगा, इसकी माँ बड़ी खतरनाक है। मैं जैसे ही शाम को घर जाऊंगा, बस जब ये हाथों हाथ ले ले, ताजो के यहाँ आ जा, तेरी कैसे हिम्मत पड़ी जो मेरे लौंडे को मारा? वो यूं कहेगी जरूर, भाई ना तो यहाँ रहेंगे और ना हम किसी को मारेंगे। अपने मुरलिया कमलिया ठार में तेरा, इससे अच्छा मौका नहीं। अभी चुनवा ऊपर पेड़ पे बैठा है, चिट्ठी पढ़ रहा है अभी। अब मैं इसको आराम से पढ़ता हूँ चिट्ठी को। अरे मन ही मन में क्या, अरे पढ़ो मेरे चाचा। अरे मन ही मन में क्या पढ़ रहे चाचा, मेरी अर्ज सुनो जी एक ना, चिट्ठी तो जरा हमको सुनाना जी। अरे चिट्ठी तो मैंने भी पढ़ ली रे चाचा, मेरी अर्ज सुनो जी एक ना, चिट्ठी तो जरा हमको सुनाना जी। चाचा, चिट्ठी तो मैंने भी पढ़ ली तुम्हारी। कर दिया काम तन्ने भी? और क्या ना? यो ठीक करा। बेटे, चिट्ठी आई है, देख, वहां से हल्दौर के पास फड़ियापुर है ना? फड़ियापुर से? हाँ, तेरी खाला ने भेजी हो। खाला के यहाँ से? हाँ। कदी मका मामू के हिस्सा आई हो। मामू के हिस्सा मेरी बातचीत चल रही थी। बातचीत? और? ये सब ब्याह का बड़ा तकादा हो रहा। लोग कह रहा, मामू के से बातचीत चल रही मेरी ब्याह की। कदी इसका मामू है बयाना देना आ गया हो इसो। चुनवा? कदी अम्मी ने नु कह दो, चुनवा हुआ या जंगल में हुई दिया पैसे निशानी के। अबे यार, ब्याह ले किसी काबिल हो तो जा पहले तू। क्यों? अभी बालक है तू। ओहो। हाँ, चुनवा। हाँ। ये बेटे, तुझे मालूम है चिट्ठी किसकी है, कहाँ से है? कहाँ से आई है, मुझे क्या पता? आपको मालूम है हम कै भाई हैं? तुम सात हो। मैं सब में छोटा हूँ। सबसे छोटे हैं तुम। मेरे से छह बड़े हैं। हाँ। चुनवा, मैं उनके सामने कितना बड़ा अदब करता हूँ। मैं अपने भाई के सामने कभी खाना नहीं खाता। हाँ जी। मैं उनके सामने बीड़ी नहीं पीता। जी। उनके सामने महल में नहीं जाता। हाँ। और तूने क्या करा आज? क्या करा? ये चिट्ठी मेरे अकेले के पढ़ने की थी। अच्छा। कुछ चिट्ठी आती है नंबर 2 की, है ना? हाँ। एक होती नंबर 1 की। जी। यो नंबर 2 की चिट्ठी है। हाँ। नंबर 1 की चिट्ठी किसी से पढ़वा लो, बस्ती में मोहल्ला जो भी पढ़ा लिखा हो लड़का, दिखा दो, पढ़वा लो। मगर ये चिट्ठी मेरे पढ़ने की थी, ये तूने पढ़ दी। तुम्हारे पढ़ने की? हाँ। चाचा, अभी अभी तीन चार की चिट्ठी पढ़ के आ रहा हूँ। और की पढ़ी? और क्या ना? किस किस की पढ़ का? बता दूं? हाँ। ये जो रोहतास मास्टर है, इनकी चिट्ठी मैंने पढ़ी। अच्छा। और बुंदू की माँ की चिट्ठी मैंने पढ़ी। अच्छा। और ये जो हमारे त्यागी जी बाजा बजा रहे हैं, इनकी चिट्ठी पढ़ के आ रहा हूँ। अच्छा। और ये ढोलक मास्टर है ना, हाँ। इनकी तो मम्मी कहती भी रहेगी, "बेटे चुनवा, मेरी चिट्ठी भी पढ़ता जाइए।" आज इस गलती की अगर सजा चुनवा को ना मिलेगी, हाँ। तो चुनवा हरकत फिर करेगा। और चिट्ठी का पढ़ना किसी का अच्छा नहीं भैया, पता नहीं किसकी कैसी है, हमें क्या मतलब, है ना? आज चुनवा को हाथ कर लूंगा जरूर। अगर ये चुनवा आज बच गया ना, तो यो फिर सायरा काका की चिट्ठी पढ़ के रुका करेगा। इसकी माँ मुझे बदनाम कर देगी, मेरा लौंडा रांझे ने बिगाड़ दिया, है ना? तो भैया, अपने बच्चे को सुधारना जरूरी है, बिगाड़ना नहीं चाहिए बच्चे को। चुनवा। अब मैंने तुम्हारी पढ़ दी तो क्या हो गया? कोई बात नहीं। और मैं जा रहा हूँ। कहाँ? खाला के यहाँ, हकीका, हकीका, हकीका खाला के यहाँ। हैं? खाला के यहाँ हकीका। हाँ। चल यहाँ तो मैं प्रेस कराऊंगा कपड़ों पे। प्रेस। जा रहा हूँ मैं, प्रेस करा लूँ। मैं जा रहा हूँ। कहाँ? प्रेस करा लूँ, प्रेस। प्रेस? हाँ। मैं जा रहा हूँ, जा। चुनवा! क्या हो गया? खड़ा हो। क्यों? प्रेस करूंगा तेरी अब, तेरी प्रेस करूंगा और तुझे सिखाऊंगा चिट्ठी कैसे पढ़ी जाती है। तो क्या हो गया? अभी समझा नहीं तू बात, हैं? क्या हो गया? चिट्ठी पढ़ दी तो मैंने, अभी अभी पढ़ के आ रहा मैं तो। आज खास बबलू की, आज काम चितोणू। आज खास बबलू की काम चितोणू, मेरी अर्जी सुनो एक ना। आज चुनवा पे मार लगाऊं जी। अच्छा, अच्छा। ओ चुनवा। अच्छा, अच्छा। अच्छा, अच्छा। अच्छा, अच्छा। अबे तैने सायरी उसकी माँ समझ ली? हाँ? मुझे जानता नहीं? अरे चाहे जितना, अरे मार ले चाचा, अरे चाचा, अरे चाहे जितना मार ले चाचा, मेरी अर्जी सुने रे ये की ना, मैं घर जाके कहने का ना। हाय चाचा। प्रेमी सज्जनों, आपने सुना चुनवा क्या कहता है? चुनवा कहता है, चाचा तुम मुझे कितना ही मार लो, मगर मैं घर जाके अपनी अम्मी से नहीं कहूंगा कि मुझे चाचा ने जंगल में मारा है। देख लो, कर लो पहचान, ये है वो भतीजा उस जमाने का, ये है वो चुनवा। और आज हमारे घरों में देख रहे हैं आप, आज हमारे घरों में देख रहे हो चुनवा कैसे पैदा हो रहे हैं। आज हमारे घर में ऐसे भतीजे, ऐसे चुनवा पैदा हो गए। अब चाची जरा चच्चा कुछ कह के देखो, दोनों में हाथ घाल दे, किवाड़ लगवा दे, लठ लेकर बाहर बैठा रहे। ऐसा भतीजा ऊपर वाला हर किसी को दे, मजबूरी में करना पड़ रहा काम, कोई गलती थोड़ा नहीं इसकी, है ना? अब बगैर वजह का मारना पड़ रहा। चुनवा। हाँ। बेटे, एक काम कर। क्या? अब यहाँ से हम घर चलते हैं। जी। अपने जाके अम्मी से कहना कि मुझे चाचा ने जंगल में मारा है, जितना पिट गया इतना ही बहुत है बस। अरे जाबरू, क्यों कह दूं अम्मी से? क्या? अरे मेरे चच्चा ने मारा। हाँ? मारा तो मेरे चच्चा ने है, किसी गैर ने थोड़ा ही मारा। मैं ना जाकर कहने का, माँ लड़ेगी तुम्हारे साथ। हाथ हल्का रह गया। चुनवा। हाँ। तेरे तो सारे खानदान से कहवा दूंगा यार, क्या बात कर रहे हैं आप? अच्छा। हाँ, मार वो चीज है मेरे लाल, रस्सी के सांप हाथों हाथ तैयार हो। अभी किसी ने सामान ना उठाया किसी का, उसके सुबह तन हाथ बांध कर पेड्डे टांग कर लठ बजा दो, चाहे मोल को ला के देगा, हाँ कर लगा जी, मैंने नहीं उठाया। मार वो चीज है, जब तक चुनवा हाँ नहीं करने का, यार का पीछा छोड़ दूं थोड़े, चाहे दिन छिप जाए यार है ही। देखता रहो। आज कोड़ा उठा लिया, आज फिर रांझे ने। आज कोड़ा उठा लिया, जी सुन रहे कि ना, तरस तुम्हें आता है नाई जी। हाय चाचा। अरे उस दिन को क्या रे भूले मेरे चाचा। अरे कौन से दिन को? दिल याद दिलवा रहा। अबे ओ, जाए तो बार बार यूं कह रहा, उस दिन को भूल गया, फल्ले दिन को भूल गया, तो समय दिन बार बोल रहा है। अबे तुझसे जरा सा काम कहा मैंने, अबे चल के कह देना। अबे इतना काम है तेरे जुम्मे, जाके अपनी अम्मी से कहना है। ना कहने का जा। कि मुझे सच्चा ना मारा। नहीं कहने का। अबे हाँ कर लेने, कह दूंगा। ना कहने का। अबे कह दे मेरे दुश्मन, कह दे। अरे उस दिन को क्या रे भूले मेरे चाचा। आए चाचा। अरे उस दिन को क्या रे भूले मेरे चाचा, मेरी अर्ज सुने कि नाय, अंगलों से मुझे मापा करो ते जी। हाय चाचा। अरे अंगलो अंगलो रे मापा मेरे चाचा। अरे अंगलो अंगलो रे मापा मेरे चाचा, मेरी अर्जी सुने रहे कि ना, अंगलों से मुझे मापा करो ते। हाय चाचा। साथियों, बुजुर्गों, दोस्तों, अभी आपने सुना चुनवा की कहानी। ये बिल्कुल हकीकत है चुनवा की। आज चुनवा ने मुझे बहुत पुरानी बात याद दिलवाई कि ये बिल्कुल हकीकत थी। जब ये चुनवा छोटा था, मैंने अपनी भाभी से ले लिया था। मैं चुनवा को इतना प्यार देता था, काले डहर में रोजाना जंगल में कंधे पे बिठा के लाना, कंधे बिठाया घर ले जाना, और रोजाना दूध, मलाई, मक्खन अपने हाथ से खिलाता था मैं चुनवा को। और आज देखो मैं क्या करो पड़ा हूँ। इस चिट्ठी ने, जब से चिट्ठी पढ़ी है, दिमाग खराब हो रहा है मेरा। अब क्या करूँ चुनवा? हाँ। चल कोई और फार्मूला निकाल लूंगा भैया, यो पकड़ा दे। इधर आओ बेटे, मेरी बात सुनो। क्या बात है? बात सुन बेटे। हाँ। अब गलती हो गई, अरे सुनो मेरे चुनवा। अब गलती हो गई, सुनो मेरे बेटे, मेरी अर्जी सुने के ना, अरे मार तुझ पे दी है लगाई जी। कोई बात नहीं है चाचा। अब जिस दिन से तैने जन्म लिया है, और जिस दिन से तैने जन्म लिया है, मेरी अर्ज सुने के ना, अरे आज लो तुम्हारा थनाई जी। आज तो कट माल गया। बेटे धोखे में काम हो गया आज। काम हो गया। चुनवा। हाँ। बेटे, एक काम करो, अब चलो घर चल रहे हैं। चलो। है ना? चलो। चल बेटे। अरे आजा बैठ चुनवा कांधे पे मेरे। नीचे को जा, नीचे को। अरे आजा बैठ बेटे कांधे पे मेरे, मेरी बात सुने कि ना, और घर की सूद लगावे जी। चलो चाचा, हाँ बेटे सुनो। रुको, रुको। क्या हो गया? अरे, अरे। क्या हो गया? मुझे तो परसी घर बता देनी। क्या हो गया? और सुनियो, हाँ। जैसे तुम चल दिए, हाँ। और सारी मैया यहीं रह गई। ओ, सुनवा। हाँ। बेटे, मेरे याद ना रही मैया। मैंने तो जब से चिट्ठी पढ़ी है, मेरा दिमाग काम ना करे बेटे। ये तो मैं कह रहा हूँ, काजक के चक्कर में सारी चीज भूलना पड़े। जा बेटे, मेरी मुरली उठा के ला। मैं लाऊं? मैं मैया बुलाता हूँ। जल्दी आ रहा हूँ। लो। साथियों, बुजुर्गों, दोस्तों, रांझा 1400 राग मुरली में गाता था, जिसे कीड़ी मकोड़ा, पंछी पवन ढोर बड़े प्यार से और शौक से सुनते थे। उड़ने वाले पक्षी रुक जाते थे जब रांझे की मुरली बजती थी। तो मेरे साथियों, अब देखिए, चाचा भतीजे जंगल से घर में जाते हैं, तो फिर देखिए, वहाँ जो भाभी है सहती हमारी, वो रांझे से कैसे लड़ाई करती है। चलो। हाँ। चलो बेटे, मैया आ गई सब। सारी मैया आ गई, चलो। सब आ गई, मेरे साथ चलो। चलो। चल बेटे। हाँ। मैं तो मैया के रहूंगा आगे। हाँ। तो पीछे पीछे भाग के चल। ना, ना, मैं ना जाने का पैदल। और? मुझे तो कंधे पे ले चलो। कंधे पे जाएगा? हाँ, चलो, मैं ना जाना। ये लौंडा मेरा जिद्दी बहुत है। अगर कंधे पे ना ले गया ना इसको मैं आज, तो यहीं रेत में लोट जाएगा यो। जल्दी बैठाओ। कंधे पे चलेगा? हाँ। अब भैया जब मारा तो ले जाना पड़ेगा, क्योंकि प्यार का भतीजा पला हुआ है मेरा। जल्दी नीचे को जाओ। चल बेटे, चढ़ जा ले। जल्दी हो नीचे को एकदम। आ जा। जल्दी चलो, जल्दी। चलो। हाँ। आज चल पड़े दोनों, आज चाचा भतीजे। और चल पड़े दोनों चाचा भतीजे, मेरी अर्ज सुनो एक ना, आज घर की सूध लगाई जी। चलो बेटे। और चल कर आ गए अपने घेरों में। और चल कर आ गए अपनी खरकों में, मेरी अर्ज सुनो जी एक ना, महलों में अपने आई गए हैं जी। चुनवा, ओ चुनवा, चुनवा, ओ चुनवा। हाँ चचा। देख ले। अरे। वो तो पट्ठा खा नींद खा लिया। हाय, मेरी लग गई थी। लग गई थी। और जब तुम चले ना, हिल्लड़ जुल्लड़ होगा, तो मेरी आँख लग गई। चिनवा। मुझे नींद आ गई जब तुम चले। बेटे, जब तू छोटा था ना, हाँ। तो मैं तुझे तमाम दिन कंधे पे बैठा रहा था। हाँ। अब तो मेरे बराबर का हो गया संडा। हाँ। तुझे अब भी कंधे पे नींद आती है? और मुझे एकदम तुम चले ना, हुल्लड़ झुल्लड़ होगा। हाँ, हाँ। मजा आ गया एकदम से। हाँ। नींद आ गई। जी। पुरवा हवा चल रही ना। हाँ। तो बेटे, एक काम कर। क्या? वो बात तेरे को याद है? कौन सी? जो जंगल मैंने आपसे कहा था। मेरी याद ना रही कुछ भी अब जा। सुनवा। हाँ। मैंने यूं कहा था बेटे, जाकर अपनी अम्मी से कहना कि मुझे चाचा ने जंगल में मारा है। मैं ना कहने का। हाँ? वो तो माँ तो काली जीभ की लोगनी माँ, तुम्हारी साथ लड़ेगी वो बहुत। तुम्हारी जो, मेरी माँ जो लुगाई वो, हाँ, हाँ। वो काली जीभ की और लड़ेगी तुम्हारी साथ, मैं ना कहने का। अब वो तो फिर मैं चाही हो रहा, मैं तो, मैंने कहा झगड़ा हो जा, मैं निकलूं। मैं ना कहने का तो। तो बेटे, हाँ। एक बात बता, तू मुझे कितना चाहता है? तुम्हें तो मैं बहुत चाहूँ, अपनी माँ से भी ज्यादा चाहूँ। अच्छा। हाँ। तैने चिट्ठी पढ़ी वो? चिट्ठी पढ़ी, हाँ। क्या लिखा उसमें? मेरी याद ना रही क्या क्या लिखा है। बेटे, उसमें लिखा है मेरे लिए खाना पीना हराम। मैं, अच्छा। खाना नहीं खा सकता, पानी नहीं पी सकता। अब घर में झगड़ा हो जाएगा ना, मैं निकल जाऊंगा यहाँ से। अच्छा। है ना? इतना काम कर दे मेरे बेटे, अपनी अम्मा से कह दे कि चाचा ने मारा। एक बात सुन लो। हाँ। याद रह गई, हाँ। तो मैं कह दूंगा। ना रही तो? और याद ना रही तो जाकर बालकों के धोरे खेल लूंगा। मतलब तेरी बात यो हो कि याद रही कह देगा। हाँ। और ना याद रही तो बस बात खत्म। बालकों में खेल लूंगा अपने तो आप। हमारी सुन ले। हाँ। अगर तैने घर में करा दे झगड़ा, हाँ। समझ गया? और मैं ऐसे चला गया, जी। तो तुझे जान जोखो नहीं। हाँ। और तैने अपनी अम्मा से ना कहा, झगड़ा ना हुआ, तो सुबह सूरज थोड़ा ही निकलना तू। फिर मारोगे? नाश्ते से पहले ले यार, क्या बात कर रहे यार? अच्छा। हाँ। तो ठीक है, मैं तुम्हारा काम कर ही दूंगा। बस तो देख ले। मैं जा रहा हूँ। ले बेटे, कहना है, कहना तू अपनी अम्मी से। मैं जा रहा हूँ, तुम बैठो।